नमस्कार संगतिया, चाणक्य नीति के 10वां अध्याय में रउआ के दिल से स्वागत करत हनी। हम सागर इस चैनल को होस्ट और राउर दोस्त। तो चलिए बिना समय के गवले वीडियो के शुरू करल जाओ। अपन गोड़ यानी कि पैर फूक फूक के रखे के चाहिए, छानल पानी पी और उहे काम करे के चाहिए जेकर बारे में हमनी के सावधानी पूर्वक सोच ले बानी सब। जेकर अपन इंद्रिय की तुष्टि चाहिए वो ज्ञान के प्राप्ति के भूल जाए। जे ज्ञान के प्राप्ति चाहता वो अपन इंद्रिय की तुष्टि के भूल जाए के चाहे। जे अपन इंद्रिय की तुष्टि में लागल बाटे ओकरा कैसे ज्ञान मिल सकता, और जेकरा पास ज्ञान बा वो इंद्रिय की तुष्टि में लागल रहे ये असंभव बाटे। संगतिया, एक भिखारी के दुश्मन कंजूस आदमी होला। अच्छा व्यवहार करे वाला आदमी के दुश्मन मूर्ख आदमी होला। दोसर मर्द संगे संगत करे वाली औरत के दुश्मन ओकर मर्द होला। और रात में चोरी करे वाला चोर के दुश्मन चांद होला। जेकरा पास विद्या, ज्ञान, दया, भाव, अच्छा व्यवहार ना बाटे उकनी के ई धरती में जानवर के समान होला सब। उकनी के ई धरती में बोझ होला सब। जेकर दिमाग खाली बाटे ओकरा के कोनो उपदेश देला पर उ ना समझ सकेला। यदि अपने बांस के ले जाके पहाड़ में रोप दें तो बांस के भीतर चंदन के गुण ना आए। जे अपन आसपास रहे वाला आदमी के साथ दुश्मनी करेला ओकर जान जाला। दोसर कोनो से दुश्मनी कैला से धन संपत्ति के नाश होला। राजा से दुश्मनी कैला से सब कुछ जाला। और एक ब्राह्मण के अपमान कैला से कुल के नाश होला। फिर संगतिया, ई बेहतर बाटे अपने एक जंगल में रहनी जहाँ बाघ हाथी होके वहाँ रही, फल फूल खा के गुजारा करी, जल पान करी, घास में सूती, पुराना गाछ के लकड़ी के ढाल बना के पहने, लेकिन अपने अपन सगे संबंधी में ना रही जब अपने निर्धन हो गए बानी। फिर संगतिया, जौन ब्राह्मण दोसरा के काम में टांग अड़ावेला उ स्वार्थी होला, धोखेबाज होला। ये दोसर कोनो के घृणा करेला, बोलते समय बोली में मिठास रखेला और दिल में क्रूरता रखेला, छल रखेला, वैसन आदमी बिलाई होला सन। वैसन आदमी बिलाई के समान होला। जौन ब्राह्मण ताल, कुआं, बगीचा के नष्ट करेला वैसन ब्राह्मण मलाइच होला सन। जे ब्राह्मण मूर्ति को चोरावेला, संपदा के नष्ट करेला, जे आध्यात्मिक गुरु दोसर मेहरारू के साथ संबंध बनावेला, फिर अपन गुजारा करे के खातिर कुछ भी खाला, वैसन आदमी चंडाल होला। एक गुणवान आदमी वो सब कुछ दान में दे देवे के चाहे जौन आवश्यकता से ज्यादा बाटे। कैसे कि दान के कारण ही राजा बाली, विक्रम आदित्य उकनी के नाम आज तक चल रहा बाटे। देखी हूँ मधुमक्खी के किसी अपन टांग जमीन में पटकता, मने मन ही सोचता, वो अपना आप से कहता वो सब कुछ चल गए जो हमने के अपन खातिर मत गोटैले रहे खाए खातिर। ना वो हमने के खाए सकनी सन, ना दोसर कोनो के दान में दे सकनी।